बुद्धुड़िया ना दूधुड़िया कहते जानी मने नहीं कौन ମୁଁ କହୁଥିଲି କାଲି ରାତିରେ କିଏ ଗୋଟେ ମୋ ତଣ୍ଟି ଚିପି ଦେଇଥିଲା କହିଲୁ ବା ମୁଁ ତାକୁ କହୁଥିଲି ବା ସେ ମନା କରୁଛି ନା ଭୂତ ଫୁତ କେହି ଆସନ୍ତିନି गोटे भी नहाती ମୋ ଝିଅ ବାଡ଼ି ଯିବ ମୋ ପିଲା ମାନେ କଥା କହିବି ସେ ମୋ ପିଲା ସାଙ୍ଗ ହବ ମୋ ଝିଅ ମତେ ଛାଡ଼ି କୁଆଡ଼େ ଯିବନି ଆ ଜଲ୍ଦି ପଳେଇବ ପଳେଇବ ମୁଁ କଣ କରିବି ସେ ମତେ ଛାଡ଼ିକି ପଳେଇବ ମିଟୁ ମିଟୁ ଏ ମିଟୁ ମିଟୁ ରେ କଣ କରୁଛୁ ମିଟୁ କହୁନୁ ମିଟୁ କଣ କରୁଛୁ खाली मैं होता मिटू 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 टिके पोज दबा ये कथा हला मिटू मिटू आइला लो मिटू मिटू रागी वाला से रागी वाला खुफिया गाउज बस मिटू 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 एटा तो से कथा हुए ना तो होगा खा लो मिटू मिटू हाथ का मत दबा आया टाटा बाय बाय मिटू एने तो भाई सोना चूड़ी डांस में मिटू मिटू मिट्टी बाजी हमारा सुना चोरी पिंजरा का हाथ तो भाई दादा नहीं जाओ हां मासे डॉक्टर कहला हाथ नहीं दरो ए बेटू कुरकुर तो भागी नीचे